खुश थी मिठा अज पान खिलियासे हिकड़ा बाकुरबा मुके हिकड़ा बाकुरबा पोए मन मोकल तो दिया मिठाने मोकल तो दिया तेरी नकल में मसन मिलासे खुश थी मिठा अज पान सारी दे सजण खे हेलो अब सेठ अची पंहिंजो में हुकाए वञे बाबा आउं थोरा तंग थी पियां ॾेढ मन जा छेणा थी लाइ हिन मूंखां छिकिजे पियो थो बाबा खणी वञ मूंखे कोन खपे बसि मुंहिंजो तुंहिंजो पघारी अड़े परे थी तुंहिंजी मूंखे पघारी कोन खपे बाबा ई में हुकाए वञी पाॾा धड़ मरी वेंदी हट हाँ सेठ अबा ये आउं छा कयां भला खड़ मुसब दुकान हाणे तुंहिंजे नाले कोन थो मिले तुंहिंजी मर्ज़ी आहे अरे अथई छा मसलो कहिड़ो अथां पर जी सेठ तो ये शादियूं अटेंड कयूं हिते सभु ज़ुल्म थी वेंदी बाबा परहेज़ थी त सुअर मां फसी आहियूं न न सेठ तव्हांखे कोन ते नंढे भाउ ॿियो अची पातो आहे उन खे 100 रुपए चयूं हा बाबा खड़ मुसब कोन थो मिले हाणे छा कयां भला तुंहिंजी मर्ज़ी आहे अरे असांखे पंज मसवा तूं वरी छा जे लाइ फोटो कढणो थी हा बा टिकटो कला मूंखे खपनि फोटो टिकटो कला टिकटॉक तो ठाही ये टिकटॉक तो ठाही